असलामु आई एम मोहम्मद शरीफ़ एंड यू आर वॉचिंग सिंधी नॉलेज फैक्ट्री चैनल वेलकम बैक विथ हा न्यू क्लास अॼु असां हिन क्लास में प्रीप्रेशन जी प्लानिंग मुतलिक़ सिखंदासीं यानि जेकॾहिं तव्हां स्टूडेंट आहियो ऐं कंहिं टेस्ट जी तयारी करे रहिया आहियो त तयारी करण खां पहिरीं का प्लानिंग हुजणु ज़रूरी आहे ऐं उहो प्लानिंग कीअं कई वञे थी इन जे बारे में ई कम्पलीट वीडियो आहे ऐं वीडियो जे अंदरि असां तव्हां गाइड कंदासूं त जॾहिं तव्हां कंहिं बि टेस्ट जी टेस्ट जी तयारी करण खां पहिरीं प्लानिंग ठाही वञे थी ऐं प्लानिंग कीअं ठाही वञे थी उन बारे में बि असां तव्हां गाइड कंदासूं जेकॾहिं तव्हां शागिर्दु टेस्ट लाइ तयारी करे रहिया आहियो त तव्हां प्लानिंग ठाहियो प्लानिंग जे ज़रिए असां ख़बर पवे थी

ऐं जेकॾहिं असां कामयाबु थियणु था तो इहो प्लानिंग असांजे लाइ ज़रूरी आहे त हिन वीडियो में असां तव्हां खे इहो ई प्लानिंग डीटेल में समझाईंदासूं त ही वीडियो तव्हां काफ़ी हेल्पफुल थियण वारी आहे अगरि तव्हां वीडियो खे स्टार्टिंग खां वठी आख़िर ताईं था त इनशा तव्हां अॻिते जेका प्रिपरेशन कंदव जेका बि तयारी कंदव उहो तयारी प्लानिंग जे मुताबिक़ कंदव त उन तयारी जो जेको बेस हूंदो उहो हिकु प्लॅनिंग ते हूंदो तव्हांजो हिकु टार्गेट हूंदो त इनशा हिन विडियो में असां तव्हां खे उहो सभई डिटेल में क्लिअर कराईंदासूं त हिन विडियो खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वैस्ट आहे जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई पंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं साथ ई ॿिए लाइकन जे बटण ते क्लिक कयो त जीअं अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन बरवत मिली सघे त स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी वरी हिन विडियो खे सभ खां पहिरियों ॾिसो तव्हां जे साम्हूं लाइन लॻल आहे उन लाइन में लिखियो पियो आहे टाइम टाइबल फॉर प्रीपरेशन यानि की तयारी मुतलिक़ टाइम टेबल हाणे इहो टाइम टेबल कीअं ठाहियो वञे थो उहो असां तव्हां डिटेल में गाइड ॾिसो सभिनी کھا पहिरीं आहे पार्ट अच्छा जेकॾहिं तव्हां कंहिं बि टेस्ट जी तयारी करे रहिया आहियो त उहो टेस्ट कुझु पार्ट्स में डिवाइड कई वञे थी उहे पार्ट्स कहिड़ा हूंदा आहिनि कीअं हूंदा आहिनि उहो असां तव्हां खे वन बाय वन करे क्लीयर करायूं था सपोस तव्हां हींअर पंज खां वठी पंद्रहं स्केल ताईं अचण वारी रूटीन मुतालिक तयारी करे रहिया आहियो ऐं उन्हीअ तयारी जो जेकॾहिं तव्हां सैम्पल पेपर ॾिसनव त उहो टिन पार्ट्स जे अंदरि डिवाइड त पाण مثال मिसाल तहत हिते हिकु टाइम टेबल ठाहियूं था ऐं उन थी। में ई तव्हां खे गाइड कयूं था پلاننگ हिकु प्लानिंग कीअं ठाही वञे थी ठीकु आहे त सभिनी खां पहिरीं असां सिलेक्ट कयो पार्ट त असां वटि पार्ट कहिड़ो आहे पहिरें पार्ट में सपोज़ असां इंग्लिश आहे इंग्लिश में टोटल मार्कूं चालीह आहिनि पार्ट वन यनि की असां पंज खां वठी 15 स्केल ताईं जेके नौकरियूं अचनि पियूं उन्हीअ जे बारे में जेकड॒हिं असां टेस्ट जी तयारी करे रहिया आहियूं तो इन्हीअ लाइ असां हिकु पलानिंग ठाहींदासीं प्लानिंग में असां सभ खां पार्ट सिलेक्ट कयो ऐ उहो पार्ट ऐं पार्ट आहे इंग्लिश जो ऐं इन्ही इंग्लिश जे पार्ट में चालीह मार्कू आहिनि ठीकु आहे एतिरे ताईं क्लियर थी वियो हूंदो उन्ही खां टॉपिक सिलेक्ट करणा

उहे टॉपिक सभई असां लिखंदासीं सपोज़ कयो असां हिते छह टॉपिक लिखिया आहिनि जेके सेंपल पेपर में ई ॾिनल आहिनि उतां ई असां वरिता आहिनि जीअं कॉम्प्रीहंशन स्पेलिंग वर्डस एरर्स या सेंटेंस स्ट्रक्चर इहे छह जेके तव्हां ॾिसो पिया छह जा छह सेम टू सेम तव्हां सैंपल पेपर में बि ॾिनल यानि की हाणे जेका बि असां खे तयारी करणी आहे छह शयुनि ते इंग्लिश जे पार्ट वन में जेका बि असां तयारी कंदासूं उहो सॼी तयारी असां हिन छह पार्ट्स ते ई कंदासूं हिन खां ॿाहिरिनि शयुनि ते असां खे त्यारी करण जी ज़रूरत कोन्हे छो जो अचण वारी टेस्ट में जेके बि कोश्चन हूंदा उहे सभई पार्ट्स मां ईंदा ठीकु आहे हाणे इहो सवाल आहे त असां पार्ट्स मां केतिरा सवाल यादि कयूं ऐं उहे कीअं यादि बारे में असां तव्हां खे अॻिते था जेकॾहिं तव्हां खे वीडियो पसंदि अचे पई त वीडियो खे लाइक कयो सपोज़ कयो हाणे असां वट ॿिए नंबर ते आहे क्वांटिटी क्वांटिटी मां मुराद असां खे के कहिड़े टॉपिक जा केतिरा कोश्चन यादि करणा आहिनि क्लिअर आहे त असां कॉम्प्रीहेंशन के जा केतिरा सवाल यादि करणा आहिनि सेनोनेम्स जा केतिरा वर्ड यादि करणा आहिनि ऐटोनेम्स जा केतिरा वर्ड यादि करणा आहिनि उहो असां हिते सिलेक्ट करणो आहे क्लियर आहे इन लाइ असां जेको आहे सो तव्हां खे कॉलम कॉलम में तव्हां ॾिसो त सभिनी खां पहिरीं कॉम्प्रिहेंशन आहिनि टीह सेनेनम्स वर्ड असां ॾेढ सौ यादि कंदासूं एटोनम्स असां ॾेढ सौ यादि कंदासूं इन्हीअ तरह सां स्पेलिंग वर्डस असां टे सौ यादि कंदासूं एरस असां सौ यादि कंदासूं ऐं सेंटेंस असां ॾेढ सौ यादि कंदासूं हीउ जेके अऊं तइदादु लिखियो आहे जस्ट अऊं तव्हां प्लानिंग ठाहिण जे बारे में डेमो तौर जेकॾहिं तव्हां इन्हीअ के चेंज करो तव्हां पंहिंजे हिसाब सां इहे सब सिलेक्ट करे सघो था हीउ सपोज कयो असां टारगेट सिलेक्ट कयो त मूंखे कॉम्प्रीहेंशन टीह यादि करणा आहिनि सेनोनेम्स से मूंखे ॾेढ सौ यादि करणो आहे हाणे ॾेढु सौ सेनोनेम्स हूंदो वर्ड हूंदा उन जा सेनोनेम्स यानि टे सौ वर्ड थी विया त इन्हीअ तरह सां इहे जस्ट आउं मुंहिंजे हिकड़े क़िस्म जी प्लानिंग ठाहियां पियो त मूंखे इहे शयूं यादि करणियूं आहिनि में

हाणे उन्हनि खे उन्हनि मां डेली मूंखे रोज़ानो केतिरा टॉपिक यादि करिणा आहिनि क्लिअर आहे या वरी मूं वटां जेके ॾेढ सौ सेनोनेम्स आहिनि इन्हनि ॾेढ सौ सेनोनेम्स मां मूंखे डेली केतिरा यादि करिणा आहिनि इन्हीअ लाइ असां हिते हिकु ॿियो कॉलम स्टार्ट कयो आहे हिन में ॾिसो कॉम्प्रीहेंशन जो तइदादु आहे पंज यानी की मूंखे कंहिं बि हालति में पंज कॉम्प्रीहंशन हर या वरी सेनोनेम्स जी ॻाल्हि कयूं त ॾेढ सौ सेनोनेम आहे उन मां डेली ऐं पंजाहु वर्ड यादि कंदसि इन तरह सां एटोनेम्स मां डेली पंजाह यादि कंदसि या वरी स्पेलिंग वर्ड्स जेके टे सौ आहिनि डेली ऐं पंजाहु यादि कंदसि यानी की इहो मुंहिंजो टार्गेट आहे त हिन टॉपिक मां मूंखे मा हेतिरियूं शयूं यादि करणियूं आहिनि जंहिं मां ऐं डेली यादि कंदसि क्लिअर यार् आहे इन में तव्हां को को ठीकु हीअ तरह सां डेली टॉपिक अच्छा डेली टॉपिक हिते ही वरी हीअ डेली, ही डेली टॉपिक ही हीअ ही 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 टोटल टॉपिक आहे हिते जेको तव्हां डेली टॉपिक दुबारा अची वियो आहे हीअ डेली टॉपिक न आहे हीअ आहे टोटल टॉपिक अच्छा हाणे हिते ॾिसो टोटल डे आहे हिते टोटल डे हाणे सपोस कयो कॉम्प्रीहंशन मूं वटि टीह आहिनि टीह कॉम्प्रीहंशन डेली ऐं पंज पंज यादि कंदसि त मूंखे छह ॾींहं लॻंदा हीअ टोटल डेज़ आहे अच्छा मूंखे घणा ॾींहं लॻंदा छह ॾींहं इन्हीअ टॉपिक खे क्लियर करण में लॻी वेंदा ठीकु इन तरह सां जेके सेनोनम्स आहिनि उहे वरी ॾेढ सौ आहिनि ऐं जंहिं मां डेली ऐं पंजाह वर्ड यादि कंदसि इन्हीअ तरह सां टे ॾींहं मुंहिंजा सेनोनम्स में लॻी सघनि था ऐं ठीक इन तरह सां एटोनम्स बि आहिनि ऐं उन्हीअ जे अंदरि ॾेढ सौ वड आहे डेली ऐं पंजाह यादि कंदसि तॾहिं अच्छा پلاننگ، प्लानिंग असां जे लाइ इन्हीअ लाइ ज़रूरी جو जो असां खे خبر ख़बर पइजी सघे त असां केतिरी तयारी करे चुका आहियूं ऐं अञा असां खे केतिरी तयारी करणी आहे यानि कि असां किथे हींअर पहुतल आहियूं केतिरो अञा असां खे अॻिते हलणो आहे असां हींअर केतिरी महिनत कयूं पिया उहो सभु शयूं असां खे इन्हीअ प्लानिंग मां ख़बर पवे थी अच्छा इन्हीअ खां पोइ हिकिड़ो ॿियो ऑप्शन आहे डेट

इन लाइ तव्हांखे डेट बि मैंशन करणी आहे त ही जेके बि टॉपिक आहिनि डेट खां वठी हिन डेट ताईं हिन तारीख़ खां वठी हिन तारीख़ ताईं उहे क्लियर करिणा इन तरह सां असां हिते कुझु डेट्स लॻायूं सपोज़ कयो हींअर चोवीह तारीख़ आहे त पाण छा तारीख़ खां वठी टीह तारीख़ हिते छह ॾींहं आहिनि टोटल यानि चोवीह खां वठी छह टीह तारीख़ जे दरमियान टीह तारीख़ जे दौरान ऐं हीअ छह टॉपिक क्लिअर करे वेंदसि पोइ में ॿ टॉपिक बि क्लियर करे वञो ॾींहं में जेतिरो तव्हांजो डेली आहे उन जे खां वधीक बि करे सघो था करो लेकिन मूंखे डेट खां वठी हिन डेट ताईं हीअ जेके टॉपिक आहिनि क्लियर करणा आहिनि तरह सां जॾहिं मुंहिंजो कॉम्प्रेहंशन क्लियर थी वेंदो त उन्हीअ खां पोइ मां सेनोनेम्स खे यादि कंदसि जेके टे ॾींहं हलिणा आहिनि इन्हीअ जी बि मूं वटि डेट आहे यानी की मुंहिंजे माइंड में हिकिड़े क़िस्म जी तारीख़ सेट थियल आहे त मूंखे हीअ टॉपिक हिन डेट खां वठी हिन डेट ताईं क्लियर करणा आहिनि इन्हीअ तरह सां तव्हां हिन डेट खे बि ॾिसंदव यानि की इन्हीअ डेट मां असांखे इहो मदद मिले थी त असांजे माइंड में इहा शइ क्लियर थियलु हूंदी त हींअर हीअ तारीख़ हले पई ऐं हाणे मूं वटि उन्हनि में आउं हीउ मुंहिंजो टॉपिक क्लियर करे वठां त ईंदड़ डेट में मूंखे वरी ॿियो टॉपिक स्टार्ट करिणो आहे ठीकु आहे त इन्हीअ तरह सां हीअ जेका प्लानिंग आहे इहो प्लानिंग तव्हांजे लाइ काफ़ी हेल्पफुल थियण वारी आहे ऐं जेकॾहिं तव्हां इन प्लानिंग, कम प्लानिंग के जे ई तहत कमु कंदव इन प्लानिंग जे ई तहत तव्हां प्रिपरेशन कंदव स्टडी कंदव तयारी कंदव त तव्हां खे हिक त इहो ॻाल्हि कंफर्म हूंदी त असांजी तयारी चुकी आहे केतिरो असां कमु करे चुका ऐं ॿियो रहे थो उन हिसाब सां सा तव्हां पंहिंजी महिनत क्लियर आहे सपोज़ हाणे ही पार्ट वन इंग्लिश जो पाण हिकु प्लानिंग जो चार्ट ॾिठो हाणे इन्हीअ तरह सां पाण हिकड़ो ॿियो जर्नल नॉलेज जो ॾिसूं था जर्नल नॉलेज जो सिर्फ़ु सेम टू सेम आहे हर शइ सेम आहे टॉपिक सेम आहे क्वांटिटी सेम आहे सेम आहे टोटल सेम आहे डेट सेम आहे जस्ट असांखे टॉपिक चेंज करणा आहिनि त मूंखे इंग्लिश में ई टॉपिक पढ़णो आहे ऐं जॾहिं त जनरल नॉलेज में ऐं हीअ टॉपिक क्लियर कंदासीं अच्छा हीअ जेके तव्हां टॉपिक ॾिसो पिया हीअ टॉपिक बि उन्हीअ सैम्पल पेपर मां ई वरितलु आहे ठीकु आहे सपोस कयो ऐं करंट अफेयर आहिनि उहे मूंखे हेतिरा यादि करिणा आहिनि जेके ऐं डेली हेतिरा यादि कंदसि ऐं हीअ सभु करंट अफ़ेयर मूंखे यादि करण में एतिरा ॾींहं लॻी वेंदा इहे ॾींहुं हिन तारीख़ खां शुरू कंदसि तारीख़ ताईं मूंखे टॉपिक क्लियर करिणो आहे क्लिअर इन्हीअ तरह सां वड नॉलेज वड नॉलेज में मूंखे घणा टी जुमिला यादि करिणा आहिनि यानि टी सेंटेंस टी जनरल नॉलेज आहे वर्ड नॉलेज आहे सेंटेंस यादि करिणा डेली ऐं पंजाह पंजाह यादि कंदसि मूंखे छह ॾींहं लॻी वेंदा ऐं यानि की पहिरीं ॿ ॿ हज़ार ॿावीह शुरू कंदसि पंज हिकु ॿ हज़ार ॿावीह ते मूंखे हीउ तरह ही सां ख़तमु करिणा क्लियर इन में डाउट इन तरह सां तव्हां एवरीडे साइंस जा टॉपिक रखो तो एवरीडे साइंस मां तव्हांखे के केतिरी तयारी करणी आहे उन हिसाब सां तव्हां पांजी क्वांटिटी सिलेक्ट कंदव ऐं डेली तव्हां केतिरा यादि कंदव ऐं उहे इन हिसाब सां तव्हांखे के केतिरा ॾींहं लॻी वेंदा उन्हीअ तरीक़े सां तव्हांखे डेट लॻाइणी आहे त मूंखे हिन डेट खां वठी हिन डेट ताईं हीअ टॉपिक क्लिअर करिणो आहे उमेदु कंदा ता तो त तव्हांखे इहो प्लानिंग वारी वीडियो पसंद आई हूंदी ऐं प्लानिंग वारी वीडियो मां तव्हां काफ़ी इल्मु हासिलु कयो हूंदो ऐं उमेदु कंदा आहियूं लाइ प्लानिंग ज़रूरु ठाहींदव हाणे तव्हां कमेंट करे ॿुधाइजो त असांजी प्लानिंग जेका तव्हांखे सेखारी आहे हींअर इहो कीअं लॻी में जेकॾहिं को डाउट हुजे का ॻाल्हि सम्झ न आई हुजे तॾहिं बि तव्हां पुछी इनशा असां के वधीक कमेंट में बि गाइड करे सघूं था ठीकु है तो ता हाणे तव्हां प्लानिंग कहिड़े हिसाब सां ठाहींदव सा इहो बि मूंखे कमेंट करे लाज़मी ॿुधाइजो इनशा हाणे असां तव्हां सां हिकु न्यू वीडियो सां वीडियो में मुलाक़ात कंदासूं तेसी ताईं असांखे ॾियो इजाज़त अला हाफ़िज़